राम राम, जय जोहार संगवारी हो, स्वागत है मोर चैनल प्रियंका साहू सीजी ब्लॉग मा। तो संगवारी हो, मोर भाभी आज अपन मइके जात हे तीजा मा। अउ चीकू घलो जात हे ना चीकू? हाँ, मैं मइके मा। मइके जात हे? कहाँ जात हे? मइके। मइके। अरे भैया, तोड़ के, तोड़ के, तोड़ के। काकर मइके जात हे चीकू? ना, ना। ए गधा, ऐसे नहीं करे, मस्ती नहीं। देखो संगवारी मन, हाँ। देखो संगवारी मन, ए संगवारी हो, ए चीकू है ना, मइके जात हे अपन मइके। फाइनली मोर भाभी हो गए तैयार। हम मइके जात हे। ए मइके जात हे, एकर शादी हो गए हे, इहू मइके जात हे। ओ मुंदई, कहाँ जात हे जम्मू? गाँव। एती देख, कहाँ जात हे? कौन गाँव जात हे जम्मू? ममा। ममा गाँव? ए जानथे संगवारी हो, ममा गाँव जात हे कहिके, अब ए जात हे मइके अपन, ए दे। हेलो बोल ना। ए लजात हे, लजात हे। ए लगा। संगवारी हो, बने रहिए हमर ब्लॉग में। ए हमर समधी महाराज देखे थी भाई। ए हमर भौजी जाए बर रेडी हो गए। देख तो मामू, तो का कर सकते हैं? अपनी जात की थी। वो तो देख तो। मोला नहीं बोल, मोर तो चुंगी है। तोला तो चुंगी नहीं। ए दे हमर भाभी अपन मइके जात हे। मोर चुटई है। चल ना, देख ना, ओकर भाई तैयार नहीं होत जाए बर, हमर भाभी तैयार हो गए, पाँव परलगी करत हे। तो क्या करना बात है? कमल जाबू। ए, पर नहीं, चेकिंग चलत हे, रुकवाए मत। तो मौसा भी ले लेना साथ में। क्या नहीं पर चल, जा। जय जोहार संगवारी मन ला, देखा जाए बर रेडी हवे। चलो ठीक। ए दे बैग वैग पैक हो गया संगवारी हो। पूनम चाचा के साथ। अरे, चीकू। ए दे चीकू। कब तक आओगे? हाँ? चल। जात हस, अमो? जात हस? बाय। देखा रे संगवारी, भाभी सब बैठ गए, हम आवत नहीं, चीकू बेचारा। दवाई धर दे, दवाई धर दे। तो का का दवाई अभी भी बाकी है। चलो ठीक है, बाय। फोन में एक्सीलेटर लगा था। सही में कुछ बात है। ये समधी ला गाड़ी चलाए नहीं।